पल्लवी घबराते हुए अपन घर की ओर भागल जात रहे। परसों से बाबूजी के तबीयत खराब हो गई। गांव के डॉक्टर मनमोहन जी एक दवा खिलावे खातिर कहलन। 4 बजे जब स्कूल से आई तब माई घबराते हुए ओकरा गांव के चौक पर दवा ना मिले के बात कहलस। अगर दवा ना मिली तो स्थिति और भी खराब हो सकता। ई जान के ओकर सर घूमत रहे। ऊ अपन माई से कहलस कि बाबूजी के साइकिल से शहर चल जातानी, मात्र 3 कोसी त बा, अभी निकलब त शाम तक पहुँच जाई। ये सुन के कुंती घबराइल, काहे कि गांव के माहौल खराब रहे। पिछला महीना ही पड़ोस के लड़की के साथ कुछ मनचला छेड़खानी कइले रहसन। जब कुंती ओकर माई शांति से घी उधार मांगे गई तब ही ओकर बेटी रोवत मिलल। ऊ रोते हुए अपन माई से कहलस। ई सुन के ऊ भी धक से रह गईली। मिली के माई शांति तब कुंती के ओकर पति और बच्चा के कसम खिला के ऊ कहली कि ई सब बात केहू से मत कहिह। एकरा बाद गांव वाला के बीच खबर गईल कि शाम के समय मिलिया खेत में शौच करे गई रहे तो ओकरा सियार काट लेलस। सियार काटे के खबर सुन के डॉक्टर मनमोहन अपने आप मिलिया के घरे चल अइलन। तब मिलिया के माई शांति के हंसिया से ओकर पैर पर काट के दाग बना देलस। गांव में तब के बाद से केतना महिला के सियार काट लेले रहे। अब सारा गांव जानत रहे कि सियार 2 पैर वाला हो, मगर बदनामी के डर से गरीब लोग के बस्ती के लोग जमींदार के छोकला से उलझल ना चाहत रहे। गांव के महिला अब शाम से ही हंसिया लेकर समूह में निकलत रही। पल्लवी के माई पल्लवी के रोकते हुए आस-पास के घर में गईली त पता चलल कि कोई भी मर्द अभी तक काम से नइखे लौटल, जेकरा से ऊ दवाई खातिर कह सकस। अंत में कोई चारा ना दिखल। कुंती पल्लवी के शहर से दवा लेके जल्दी लौटे के कहली। पल्लवी आपन शरीर के दुपट्टा से बंधलस और बाबूजी की दहेज में मिलल साइकिल उठा के पर्ची और पैसा लेके शहर की ओर भागल। वहां ऊ दवा के दुकान में दवा खातिर एने ओने भटके लागल। सब दुकानदार दवा खातिर मना कर देस। सब के कहना रहे कि डॉक्टर के पर्चा लावा। ऊ एकदम रोआसी सा हो गईल। तबे ओकरा याद आइल कि ओकर स्कूल के एगो मैडम पास में ही रहेली। ऊ उनका पास पहुँचल त मैडम अवाक रह गईली कि शाम के समय अकेली पल्लवी कैसे आ गई। पल्लवी उनका से रोते हुए सब बात बतैलस तो मैडम खुद ही वो दवाई के खरीद के पल्लवी के देली और कहली कि लइकन के दवाई ना देवलसन, अगर अगला बार दवाई लेवे के होई तो कोई बड़ आदमी के भेज के मंगवइह, आ ना तो तू स्कूल में ही बता दिह त हम अगला दिन खरीद के तहरा के दे देब। पल्लवी मैडम के पैर छूते हुए उनका से जाए के आज्ञा मंगलस और साइकिल पर बैठ के तेजी से पैडल मारे लागल। अब अंधेरा हो चुका रहे, ऐसे ऊ जल्दी जल्दी घर पहुँचल चाहत रहे। आते समय तो ऊ कुछ रास्ता कच्ची सड़क से तय कैलस, मगर लौटते वक्त ओकर माई कहले रही कि पक्की सड़क से ही अइह, उधर से लोग के आवाजाही होला, ऐसे सियार के खतरा कम बा। तेजी से पैडल मारे के चक्कर में साइकिल के चेने उतर गई। अब तो साइकिल चलाना मुश्किल हो गई। उस साइकिल के स्टैंड में लगाकर खुद से चेन चढ़ावे की कोशिश भी कैलस, मगर निराश हो गई। अभी 2 कोस के सफर तय करे के रहे। ऊ निराश होके रोवे वाला ही रहे कि एक साइकिल वाला आपन साइकिल रोक के पल्लवी से रुके के कारण पूछलस। पल्लवी के बतावे पर ऊ टॉर्च की रोशनी में तुरंत ही चेन चढ़ा देलस और पल्लवी के हिदायत भी देलस
ई रात के बाहर अकेले मत निकलल कर, जमाना खराब बा। वो साइकिल पर बैठ के मन में हनुमान चालीसा पढ़ते हुए पैडल मारे लगा। अधिक तेजी में पैडल मारे से कहीं चैन फिर से न उतर जाए, ए डर से वो अब पैडल समान गति से ही मारत रहे। इधर घर में कुंती परेशान होके कभी इधर कभी उधर दौड़ लगावत रही। एक तक पति के तबीयत खराब और दूसरा 8 बजे तक लड़की के घर पर ना पहुंचल। पल्लवी के 8 साल के भाई विक्रम रहे, जो बड़ा डरपोक रहे, मगर माई के चिंता आज ओकरा के निडर बना देलस। ऊ बार बार अपन माई से कहत रहे कि ऊ अपन बैट लेके रास्ता में जाई और सियार के दांत तोड़ दीही। बगल की पड़ोसी तभी आवाज लगैली कि अरे कुंती, खेत में चले के बा। ऊ ई सुन के दौड़ते हुए बाहर आइल और पल्लवी के शहर जाए के खबर और पति के बीमार होखे के खबर एक ही सांस में बोल देलस। सब मेहरानू कहे लगली सन कि तारा का जरूरत रहे बेटी के भेजे के, थोड़ा देर रुक जईती त हमार पति जाके दवाई ले अइतन आदि आदि। शांति तब कुंती के दिलासा देते हुए कहलस कि चिंता मत कर, हम और हमार देवरानी यमुना दोनों शौच के बाद उधर ही निकल जाई। आज देखा तानी कि कौन सियार ह। आज आई तो हंसिया से गर्दन उतार के रख दे। तू अपन पति के देख। शांति के बात सुन के और भी औरत हामी भरली सन, तब जाके कुंती के थोड़ा संतोष आइल। पल्लवी हनुमान चालीसा जपते हुए साइकिल भगावत रहे। तभी रास्ता में एगो लड़की ओकरा के रोके के कहलस। पहिले तब पल्लवी के लागल कि रुक के काहे के समय खराब करे, फिर सोचलस कि कोई जरूरतमंद होई त ऊ साइकिल रोकलस। ऊ लड़की अपना नाम सुमन बतैलस और कहलस कि ऊ गांव जात रहे, मगर आज बस खराब हो गईल और एजे लौट गईनी। पल्लवी कहलस कि अगर ऊ साथे चली त ओकर डर कम हो जाई। सुमन के घर ओकर टोला के बाद वाला टोला में रहे, ऐसे ऊ सुमन के साइकिल के पाइप पर बैठे के कहलस और अपन पूरी शक्ति लगा के पैडल मारे लागल। अब सुनसान सड़क आ गई। तब पल्लवी कहलस कि दीदी, ई हंसिया हाथ में पकड़ ल। अगर कोई जानवर या आदमी रोके के कोशिश करी तो एकदम से चला दीह। दोनों लड़की अपन हृदय के मजबूत करते हुए आगे बढ़त जात रही सन। अब सामने स्कूल भी लौके लागल रहे। स्कूल के बाद अमरूद के बगीचा, ओकरा बाद गांव के घर। पल्लवी के मन में स्कूल देख नया ऊर्जा के संचार भइल। ऊ तेजी में पैडल मारे शुरू कइलस। तभी ओकरा नजर पेड़ के पीछे से निकलत दूगो छाया पर पड़ल। ऊ सुमन के हंसिया लेके सतर्क रहे के कहलस और स्वयं भी सतर्क हो गई। एक आदमी आगे बढ़कर साइकिल के हैंडल पकड़ल चहलस कि सुमन हंसिया चला देलस। ऊ हाय हाय करते हुए दूर भइल और पल्लवी पूरा ताकत लगा के पैडल मारे शुरू कर देलस। एक आदमी ओकर पीछे दौड़ल आवत रहे। ई देख सुमन डर के मारे जोर से चिल्ला उठल। अब तो स्थिति और भी भयानक हो गई, काहे कि बगल के खेत से कुछ आकृति तेजी से लालटेन लेले दौड़ल आवत रहे, जेकरा के देख के ऊ आदमी भागे लागल और एक मोटरसाइकिल के आवाज आइल और दोनों आदमी तेजी से आगे निकल गई। पल्लवी भी घबरा गई रहे। तबे आवाज आइल कि हम शांति, मिली के माई ही बेटा। ऊ लोग के रहे? पल्लवी रोते हुए बतैलस कि पता ना चाची, मगर दीदी एक के चेहरा पर हंसिया मार देली है। अब पल्लवी सब महिला के साथ घरे आ गई और सुमन के बगल के सुखराम चाचा के साथ ओकरा के घरे छोड़े के कहलस और सुखराम चाचा ओकरा के घरे छोड़ैलन। सुमन के घर ओकर
माई बड़ा परेशान रही। बेटी के देख के ओकरा के गला लगा लेली। सुमन बतैलस कि कैसे पल्लवी ओकरा के साइकिल पर बैठा के मदद कैली और उ कैसे एक बदमाश के हंसिया से मार के जख्मी कैलस। गांव के महिला तब आके उनकर उ बदमाश से रक्षा कैली। सुमन के बाबूजी गांव के सरपंच रहन। उ पहिले माने खातिर तैयार ना होत रहन कि उनका टोला में कुछ बदमाश लोग भी बा। जब उनकर बेटी के साथ ही घटना भइल तब उ अगला दिन ही पंचायत बोलैलन, जेमे सब मर्दाना के आइल अनिवार्य रहे। अभी पंचायत के कार्यवाही शुरू ही भई रहे कि एक आदमी उठ के खड़ा भइल और शहर जाए वाला सड़क पर सियार के आतंक के बात कहे लागल। उ अभी अपन बात कहती रहे कि एक नौजवान जे अपन चेहरा गमछा से ढकले रहे ओकरा के बैठे के कहेला। सरपंच जी जब ओकरा के गमछा हटावे के कहलन तो उ घाव होखे के बात कह के नुकुर करे लागल, मगर दोबारा कड़क आवाज सुन उ कपड़ा के हटैलस त चेहरा पर हंसिया के निशान देखलन। सरपंच जी तब पूरा गांव से माफी मांगे के कहते हुए कहलन कि रउरा लोग के बात पर पंचायत ध्यान ना देलस, ई बहुत ही बड़ा गलती कैलस। बड़ा दुख के साथ कहे के पड़ता कि ई टोला के कुछ लइकन ही गलत काम में लिप्त बाड़न जा। उ लोग के सजा के तौर पर गांव से निकाल देवल जाई और उनकर मुंडन करके पूरा गांव में घुमावल जाई। एकरा बाद सरपंच जी आपन भतीजा के साथ साथ गांव के अन्य दूगो लइका के नाम बतैलन। पूरा गांव के सामने तीनों के मुंडन कइल गइल और गांव में घुमा के उनका के गांव से निकाल देवल गइल। ए घटना के बाद सियार के आतंक सदा खातिर खत्म हो गइल। पल्लवी के बाबूजी भी अब स्वस्थ हो गइलन और उ काम पर जाए लगलन। अब गांव के महिला लोग के भी ई समझ में आ गइल कि अन्याय के खिलाफ लड़े खातिर एकता के शक्ति सबसे ज्यादा कारगर बा।